आदरणीय श्रोता भैया लोगन के हम उत्तर प्रदेश भदोही जनपद से भोजपुरी लोकगीत गायक राजेश परदेसी आप सबके हाथ जोड़ के प्रणाम कर रहल बानी। आज जो गीत भेज रहल बानी वो गीत ना बल्कि हम लोगन के समाज में एगो कटु सत्य बाटे, कुप्रथा बाटे जौन चलल आ रहल बा। एगो बाप अपने बिटिया के बियाह बड़ी धूमधाम से कैलस, जितना बन पड़ल दिहलस। आज जब बिटिया नैहर से ससुराल में पहुंचल तो ससुराल के लोग मोटर कार खातिर ओके प्रताड़ित करे लगले। अब प्रताड़ना इतना बढ़ गई कि एक दिन मिट्टी के तेल डाल के जार के मार दिहले। और जब ये खबर बिटिया के बाबूजी के मिलल तब बिटिया के बाबूजी या बिटिया के माई जी भाग के थाने पे गए हैं। सूचना देके जैसे ही ससुराल में पहुंच के अपने बिटिया के लाश देखले तो लाश देख के लाश के पास बैठ के बाबूजी का कहत बाटे हैं भैया। जनती जे जारल जैबू जनती जे जारल जैबू आग में दहेज के, जनती जे जारल जैबू आग में दहेज के, घरवे में रखती सहेज के। बेटी पापू नहीं करती हम ससुरा में भेज के हो, पापू नहीं करती हम ससुरा में भेज के। तेल जब तोहरा ऊपर परल होई फूल नियन देहिया जाने कैसे जरल होई। हे बिटिया एक बार आँख खोल के देखा ना, रास्ता भर माई तोहार इहे कहत आवता। माई तोहार सुध बुध बाबुलाइल खेतवा के बेच कहे कार ले आई। माई तोहार सुधे बुध बाबुलाइल खेतवा के बेच कहे कार ले आई। कहता कि देख के आई हो, कहता कि देख के आई, कहता कि देख के आई वो अंग्रेज के, घरवे में रखती सहेज के। बेटी पापू नहीं करती हम ससुरा में भेज के हो, पापू नहीं करती हम ससुरा में भेज के। माई कहत बा तोहार कि चल थाने पे रिपोर्ट कर दिहल जाए। हो पगली के कहाँ पता बाटे कि थाने पर भी तो बहुत पहुँच पैसा वालन की सुनवाई होखेला। हम थाने पे भी गईली, बाकी बिटिया थाना पे दरोगा रिपोर्ट नहीं लिखता, ओई जगह पहुँची कुली उन्हन के दिखता। थाना पे दरोगा रिपोर्ट नहीं लिखता, वो जगह पहुँची कुली उन्हन के दिखता। दरोगा जी सुलह खातिर हो, दरोगा जी सुलह खातिर
नहीं करती हम ससुरा में भेज के हो, पाप नहीं करती हम ससुरा में भेज के। कबूले खत्म होता है जवा के आनी, भाई के राखी अब के बानी। कबूले खत्म होता है जवा के आनी, भाई के राखी अब के बानी। लोटे परदेसिया के हो, लोटे परदेसिया के, लोटे परदेसिया के सपवा करेज पे करवे में रखी थी सहेज के बेटी। पाप नहीं करती हम ससुरा में भेज के हो, पाप नहीं करती हम ससुरा में भेज के, पाप नहीं करती